राकेश। माँ। बेटा, बधाई हो, छोरा होया सै। छोरा होया है? हाँ। माँ, तन्नै बधाई हो। और बेटा, मैं तन्नै कहूँ, देख, मालिक नै 6-7 साल में सुणी, फेर सुणी सुथरी है, पोता ही दे दिया। ठीक है माँ, अर वाए बात, चाहे पोती होती तो भी आपां नै तो कोई दिक्कत कोनी थी, ठीक है, बाळक होणा चाहिए था। सही कहे। अरे तो तू दादी बन गई। हाँ, तू भी पापा बन गया। ये भी है ना, बचपना छोड़ दे। मैं तो खुद ही बाळक सूं। न्यू कहा करें, माँ बाप जी हों ना, इतने तो बाळक ही रहा करें सैं। अरे न्यू करे, इब जाके नै बेबे नै लिया। ठीक है। मेरे काम काबू में कोनी आवै इब इतना। तन्नै करण की जरूरत कोनी, मैं बेबे नै ले आऊंगा। फोन मन्नै करे राख्या है अर वा त्यार पाओगी, ठीक है? अर मैं जाके ले आऊं, अर तू न्यू कर, इतनै संभाल ले, ठीक सै? कमरे दिखा तू एक बार। इब्बे भीतर कोनी जाणा, इब्बे पहली। तो छोरा तो मेरा ही है। ओहो, आया छोरा आळा, देख। ओह, के बात। आया पाछै देख लिए बेटा, न्यू है, इब्बे ठीक कोनी भीतर जाणा। तो कहा करें बड्डे स्याणे, अक एकदम है ना, बाहर तै भीतर ना जाया करें सैं। कोई ना माँ, ठीक है, जिस तरह तन्नै ठीक लागै, फेर मैं बेबे नै ले आऊं, ठीक है? हाँ। फेर मैं आके अर फेर देख लूंगा। Our new करिए, मिठाई मुठाई ले जाइए, खाली हाथ ना चल्या जाइए, सुण सामणे। इब भी खाली हाथ जाऊंगा? बता, इतनी बड़ी खुशी आई है, बुआ बन गई वा, अर मैं खाली हाथ जाऊंगा? इतना ज्ञान है मन्नै, बाप बन गया ही मैं, ठीक सै ना? हाँ। अर उसकी सासू ससुर की ना सुथरी मान तान करके आइए बेटा। ठीक है माँ, कर आऊंगा, कोई बात नहीं। और क्या? हाँ, ठीक है माँ, जाऊँ फिर? हाँ, जा, अर दाऊं जाइए। ठीक सै माँ। तेज ना चलाइए बाइक, कदे खुशी खुशी में उड़ा ले, मन्नै बेरा तेरा। आराम तै जाऊंगा, चिंता ना करे, ठीक सै? देख ली फिर तेरे कान ऐंठूंगी, न्यू ना सोचिए तू बाप बन गया तो इब मैं तन्नै छोड़ दूंगी। तेरा आगे तो इब भी बेटा ही हूँ तेरा। चिंता ना करे, ठीक सै ना? देख बेटा, न्यू कहा करें, देख कितनी खुशी हो है। मैं माँ बनी जब भी खुशी थी, अर इब दादी बनी तो डबल खुशी है। डबल होगी। इब तो तू दादी, ठीक सै ना? हाँ, अरे सारे गाम में मन्नै बेरा है, रुक्के मारदी हांडेगी। मैं मिठाई बांटूंगी, एक बार तो इब्बे बांटूंगी, आंदी हाणी सच्ची ले आइए लड्डू। ले आऊंगा मैं, ठीक सै? हाँ, और सारां नै दे के आइए, ठीक सै ना? घर घर दे के आऊंगी। हाँ। बेबे आ जाएगी ना, फेर मैं घर तै लिकड़ सकूं, इतना तो मैं बंधगी, न्यू लगा ले। कोई बात कोनी, ठीक सै, तू संभाल, मैं बेबे नै ले आऊं, फेर वा संभाल लेगी। तू सारे गाम में रुक्का मारी आइए फिर, ठीक है ना? अच्छा। हाँ, सारां नै बताइए, और मैं भी खुशी तो सबकै होगी, है ना? ठीक है माँ, है, जाऊं मैं। ठीक सै बेटा, दाऊं जाइए। ठीक सै। चुप हो जा, बेरा नी के हो रहा इसकै भी। बेटू, माँ बेरा नी कित रहगी। बस बेटू, बस। आए, तेरे तै बैठण की किसनै कही थी, हैं? तो के करूँ, यो चुप ही कोनी होण लाग रहा, कितना रोवै है। बाळक रोया ही करें सैं, अर कोई बात नहीं, भूख भी लाग रही होगी, our new कोनी बैठ्या करें बेटी, 3-4 घंटे तो बल्कि बैठणा ना चाहिए। वो तो ठीक है माँ, पर के करूँ, रोवै है। रोवै है, इस खातर थोड़ा गां का दूध पूछ के आणा पड़ेगा, वो हल्का होया करै बाळक खातर, वो गेल्या प्याणा पड़ेगा, अर तेरा तो सिर ना धुएगा, इतना दूध उतरै कोनी। फिर माँ, यो काम तो तन्नै पहला करना चाहिए था। इब देख कितना रोण लाग रहा है। तू एक काम कर, पहला दूध ही ले आ। तो फिर तन्नै एकली नै छोड़ के जाऊं क्यूकर? घर नै कोई सा तो कोनी। क्यों माँ, थारा बेटा किन्नै गया? आए, वो तो ममता नै ल्याण गया। अच्छा, कोई नी, फिर भी माँ तू एक काम कर, मैं तो अकेली रह लूंगी, तू पहला दूध ले आ नै। न्यू करूं, पहले तेरे खातर थोड़ा चून भून दूं, खा लिए, पेट में पड़ेगा ना, जिद्दे किमे ज्ञान आओगा। अर इतने उके तो आ जाएगा ममता नै लेके ना, फिर मैं तेरे ताई कन भाज के जा आऊंगी बेटा, हो जाएगा चुप यो तो। ले थोड़ा उसका ना, उसका दे दी घुट्टी का। जल्दी कर माँ। ले आऊं सूं। बस बेटा, ओ बस अभी दादी ले आओगी दूध। बेबे। अरे, आ गया? हाँ, और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। अरे, जमाई ठीक होगी, भतीजा हो गया मेरै। अरे, बुआ बन गई तू। बधाई हो तन्नै भी, बाबू बन गया। हाँ, बन गया मैं भी बाबू। डट जे। बड्डा हो गया मैं, ठीक सै ना? बड्डा तो होएगा भाई दिन आखिर। अर मालिक नै देख, 6-7 साल तो नू रही, होंदे कोनी, होंदे कोनी, अर मालिक नै सुणी तो एक के बार में इसी सुथरी सुण ली है। और माँ भी घणी राजी हो रही है, नू कहवै थी सारे लाडू बांट के आऊंगी। भाई राजी क्यां तै कोनी होवै रै, बता पोता नी होया है, हैं? और अरे यो बैग, अरे तन्नै तैयारी कर राखी है कोनी? अरे मन्नै सारी तैयारी कर राखी है, अरे मैं तेरी ए बाट डीकूं थी, माँ नै जिद्दे फोन कर दिया था मेरे तै। मिठाई है और फ्रूट है, ठीक सै ना? हाँ, जो भी तन्नै बांटणा है ना, बांट दिए पड़ोस अड़ोस में, ठीक है ना? ठीक सै, आजा फिर, चल। टाइम ना लगाइए। अरे कोनी। मैं इब तक भतीजा भी कोनी देख्या तेरा। ओ तेरा भला हो जे देख लिया, ओड़े पाओगा। तो आजा। तावली चाल फिर। आजा। हाँ, चल। बेबे। के माँ ने, ए माँ, के दास दास कर दी तने? थोड़ी वो नून राई करी सै। अच्छा, ठीक सै, फिर मैं इबे भीतर कोन जाणा। चल थोड़ी। माँ। ठीक है। हाँ। ये इसके बैग बुक पकड़। क्या तै? ठीक सै। तू कित चाल्या यार? तू भी बाहर आया उरे। यो, मन्ने कही दिन भीतर कोन बड़ना आंदी। के चाहवे के है तू? छोरा हो रहा है मेरे, देख तो लेण द्यो। ए भगवान, देख लिए छोरा भी उरे सै अर तू भी। इब तो बेबे ने भी ले आया। फिर बेबे ने ले आया तो पहली तो थमने उड़े चूल्हे धोरे लत्ते झड़काणे थे थारे। ओहो, तू भी इब लगी नी पुराणे रिवाजां बड़ रही है, लत्ते झड़काणे थे, ले हम तो आड़े झाड़ ल्यांगे, झड़ के चल। कौन सा कम कोनी, दोनों भाण भाई एक से तो तू देखणे कोन देंदी, बता। बेबे, काला है, गोरा है, किसा है, देख तो लेण दे। मेरे बरगा काला। काला बेशक तेरे बरगा हो माँ, जे तेरे पे गया है ना, हाँ। फिर मन्ने कोई चिंता कोनी। क्यों? मेरी माँ पे जाणा चाहिए, जिसी मेरी माँ अच्छी, उसा म्हारा छोरा। तू नू बता, तन्ने गुट्टी दे दी के, अक मन्ने देणी पड़ेगी? बेबे, गुट्टी तो मन्ने दे दी, क्यों वो भूखा था, रोवै था, दूध तो इबे उसको उतरना था। कर दिया नाश, गुट्टी तो बुआ दिया करे, इब वो तेरे पे जागा, अर नी तो मेरे बरगा होए। डट जा बेबे, अर माँ तू भी डट जा, छोरा हो रहा मेरे, तम थारे सूण शास्त्रा पर डट रहे हो। देख लेण दो एक बार मन्ने भी, मैं भी कर ल्यूं किमे मेरा सूण शास्त्र, गोदिया में ले ल्यूं, खिला ल्यूं। ओहो, खिला लिए बेटा, डट जा, इब चले जाइए भीतर। डटे रहा हूँ सवेर का। देख क्यूकर मुंह बना लिया। Our new कर, पहले है ना, तेरे ताऊ होर के जाया उड़ै हेली में, अर उड़ै मिठाई ले जाइए जांदा, कदे खाली हाथ चला जा। ओड़ै तुमने बेरा कोन पहुंचाया? यार, जाओ कुण था, यो तन्ने लेण चल्या गया, एकली ने छोड़ के मैं जाऊं कड़ै। वो मेरा ताऊ तो है भी, साइकिल में घल जेगा, नु कहेगा, "तम आपे चौधरी बण रहे हो, क्यां ना बताओ थे।" भाई, छोरे तो तू आके देख लिए, जब वो गल में घल गया ना सरपंच, कुकरे कोनी भरया भुगत्या जागा। दिए जाओ काम पे काम, बढ़िया है। अरे तू यो काम करे, इब तो मैं आ रही हूँ, मिलवा दूंगी, आंदे दिखा दूंगी, जा। इसका तो छोरा खिलाण की तावड़ लाग रही है। ना, खिड़की में तो देख लेण दो। तेरी बहू दिखाएगी, छोरा ना दिखा रहा। बात होगी बेटा, पहले है ना शर्माया करते, अरे देख ले। हो रही है शर्म, शर्म। अर आए पाछा है ना, इब नू ना कहिए, कुड़ते झड़का ले, फिर जा, ए पर नान दे, देख लिए, खिला लिए। मैं आराम ते आहो, ले, खिला लिए रे, जा, माड़ी सी देर में फिर तेरी झोली में मूतेगा ना, फिर तोला ही रुका, ले लो इसने, ले लो। इब तो मिल ल्यूं। हाँ, मिल। ओ लिया वो तेरा। अक एक आधा और रह गया कानून। ना, ना, मिल ले, मैं बैठ जाती है, चाय पानी ले आऊं। भाभी। ममता, आ गई। और आ गई, देख, आराम कर। और? ठीक सूं मैं तो। सो गया के? और बड़ी मुश्किल ते। रे, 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 ओ ले भाई। चोगा, तने नू कोनी बेरा था बुआ आवेगी, क्यों तोला छोया छे? आई, ते तो मेरी माँ पे गया। देखिए, नुए से छोटे छोटे होठ है। हाँ, तो ठीक है, सोहने लागेंगे। है, के सोहने लागेंगे? ना बोले तो नु है, जिस तरह खुद तो बहुत बड़े ले रही है, तेरे भी। अच्छा। नाक तो देख तेरे पे है। कोई बात कोनी, छोरा तो फिर भी म्हारा ए सै। भतीजा तो मेरा एक हुआ होगा। हैं? हाँ, हुआ होगा। किमे खाया पिया है के? हाँ, माँ ने दिया था वो बना के हलवा सा। और किमे चरचरा खान का जी करा मेरा। तेरा तो बेरा नी क्यां ने जी करे। ईब तो बैठी है चौड़ी होई। अरे ना पाछे नु कहेगी, मेरी कड़ दुखे सै, ईब मेरी साथल दुखे सै। ठीक है? तो के करूँ, सारी हाण पड़्या भी तो कोनी रह्या जा। ए कोई ना, गेर तने खटोली में, यो महीना सवा महीना है, और पाछे है ना, आपे नु कहेंगे लग जा काम के, यो महीना सवा महीना ऐसे ले ले खाट में। ठीक है? हाँ, ऐसो इसी ऐस कोन चाहिए थी मन्ने। सारे हाण थक ल्यूं मैं तो पड़े पड़े। और एक बड़ी मुश्किल ते माँ ते छुटकारा होया, मोटा सा कंबल दे दिया इतनी गर्मी में। गर्मी में के सुहावे है, ठीक सही होए, ये नहीं के तो ये होया कर दे, कंबल उढ़ा दी और सोड़ उढ़ा दी, कोई बात ना, ठीक सै, लेट जा तू। मैं तो लेट जाऊंगी। और तू बता, सब ठीक है घर में? हाँ, सारे ठीक ठाक सै। ले, लेट जा, मीच ले आँख, और भाई ने भी सुआ ले। और बड़ी मुश्किल ते ईब चुप होया था, थोड़ा दूध पियाया था। कोई नहीं, सुआ ले। और दे इसकी है ना नाड़ सीधी रखा कर, नहीं सिर बांका हो जाएगा उसकी ढाल। हाँ दादी। हाँ दादी नहीं। अच्छा ठीक है, इब तू आड़े ही है ने, इब तू ही राखिए इसने, मन्ने थोड़ी छुट्टी मिलेगी। आज, आज मैं कह लो ली के, अक मन्ने छुट्टी मिलेगी, आगे के न्याल करेगी। अरे इब तो तने या बात मजाक में लागे, पाछे है ने, पूरा राकेश की ढाल इसका अंगार बंगा नू जागा खोपड़ा। अच्छा ठीक सै, आप तो नू ही बेइज्जती करो उसकी, इतना तो सोहना है, और जो उस पे जाओगा ना, तो मैं तो पूरी राजी हूँ। ओहो, सोहना है वो सै, वो है छैल, चोखा ले, कोई बात कोनी। अच्छा ठीक है, उरे तो पंखा चालता कोनी, आप जाओ म्हारे कमरे में बैठ जाओ और किमे चाय पानी पी लियो। ए कोई नी, चाय पानी ना तो मेरे तो इसे ने प्या दी चा पाणी, मैं तो इसे ने देख कर राजी होगी, मेरी तो भूख ए मर गई। हैं? कोई नहीं, कर ले आराम। लिट जा तू भी, है? हाँ। तू उठ्या कोनी, बुआ आ गई थी। सो जा थोड़ी देर। ताऊ, उठ। राजेश, अरे बेटा, फिर कोनी कहूँ कुछ, कोनी मुड़े। कौन? ओ बेटा, आ बेटा। ठीक सै? ओ, दवाई। दवाई? हाँ। मैं दवाई ल्याऊंगा। बेटा। ना, ना। इब्बे तो बहुत टाइम काटना है अपना। बेटा। ना, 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 नू ना करया करो तो। हैं? बेबे। हाँ, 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 वो उसका भी बेरा मन्ने, राम सबकी भली करेगा। हाँ। चलो, तो हमने दवाई ल्याऊंगा मैं। सारे काम हो गए, सारा सौदा ठीक होगा। अरे लग। ताऊ, डॉक्टर देख के दवाई देगा, ये मैं डॉक्टर ने के बताऊंगा? तन्ने मैं गाड़ी में ले चालूंगा, देख के दाऊ दवाई दे देगा, तेरा देख के ना डॉक्टर दाऊ दवाई दे देगा। अर दवाई कोनी, तन्ने खुशखबरी भी सुनाऊंगा फिर, तेरा दाऊ ठीक हो जाएगा। तन्ने पहले दवाई ले ले, फिर सुनाऊंगा तन्ने खुशखबरी। तो दवाई को ल्याओगा नी? तो चल, तू मेरे गैल चल। हैं? अब मैं बता दूंगा, खुशखबरी है। हाँ? हाँ। आई ममता। हाँ माँ। पाणी ताता होया कोनी सै के, छोरा नुहा दे रे। माँ, टेक राख्या पाणी तो ताता। मैं नू सोची, 12 बज रहे हैं, इब तो रहण दूं, 2-1 बजे सी नुहा दूंगी, इब ठीक कोनी। आए, फिर भी बेटाइम हो जाया करे। क्यों कहा करे, जब पाणी तो 10 बजे तक नुहा देनी चाहिए। ए माँ, कोई बात कोनी, इब घर का भी हो जे है इतना, ये वह बस हो जाएगा नुए, किमे नहीं होंदा। के बात, जापा का हलवा बेटी न्यूए कोनी खाया जा, काम तो करना पड़ेगा। आहो, मैं तो कड़े नी सीरे खांदी, मैं तन्ने नू कहूँ थी। हाँ। एक बार 5-1 किलो घी मेरा मामा और कानी तो मंगा दे इसका। घी की तो कह राखी सै, आ जाएगा घी तो। कितना रह रहा है? वो तो मेरे ख्याल घणा आध मार का, आधा किलो को रह रहा होगा, दो तीन टाइम का हलवा और बनेगा इसमें। कोई बात नहीं, इतना आ जाएगा ही, फिर फोन करवा दूंगी एक बार राकेश कने। और भाई कह देगा, तेरा मामा दे जाएगा, राकेश ने तो टाइम और नू है, मामा आ जाएगा नहीं, और कोई सांदा जांदा होगा मत है, और भेज देंगे। नू है, वह बात है, खावेगी तो काम भी माँ अपना ही करेगी, हैं? या बात तो सही है। न्यू कहा करो, रोटी पेट में फांस। हाँ, के कहो थी? के कहूँ थी के? भेली भाली कुकर के करोगे? कुकर के करो थे? भेली तो दे के आओगा। माँ, भेली तो देगा तो क्या होगा, जमाई किसका जाया करे भेली देने, भेली तो तन्ने ही दे के आनी पड़ेगी। फिर मैं नू सोचू थी, जा के किसका? क्यों? किसका नहीं, इसका बाप रहा? आए माँ, बाप के, वो बाप में बाप सै, हैं? खाट में पड़्या उसने कोई वाह बात है टुकड़ा दे दियो, वो कड़े थे इसके वाह बात है पेड़िए पहुंचाऊगा। क्यों बेबे, सूण सामण तो सारे पूरे करने पड़े सै, अर किमे ना आयो आगे पाछे, जित तो सबर करना ही पड़े सै, इब तो सै। होया और अणहोया बराबर है, पर इसका आगे जिक्र करांगे या फेर टेसुए गेड़ेगी, अक मेरा कोई आणिया कोनी। और बात मुश्किल ने राम ने सुनी है, इब या टेसुए गेड़े के बेरा कड़े यो रोना लिया दिया पड़ेगा। न्यू रोगी ना तो रोवेगी, और न्यू बता, भगवान ने मुश्किल तो सुनी है, और इसका आगे क्या जिक्रा करना है? मैं राकेश तै ही बात कर लूंगी। स्यावड़ की चूड़ी तो तरवा के ही जागा, न्यू के धरती में टिक रहे जमाए उसके। आए माँ, वाह वाह, वो आप लुगाई की मेर लेगा, वो आप कह देगा, माँ रहण दे ने, होगी भी रहण दे, पहला ही चालेगी। क्यों रहण दे? न्यू कहा करे बात और छुच्छे की टेम पर ना पूछे ना तो सोभ्या ना होया करे सै। चल भाई माँ, जुकर तन्ने ठीक लगे तू बतला लिए। दिखाऊं, देखो पानी तत्ता हो गया होगा तो। और उसने नुआ दे, फिर गैर टेम हो जाएगा और दऊं। हे भगवान, ये सुथरा दिन दिया, उस तरह पार भी तार दिए। मैं भी किमे काम देख ल्यूं। माँ, किमे बोलेगी भी, अक नुए बिठा लिया उरे, कितनी देर होगी बैठे? भाई, मैं तो न्यू कहूँ थी, इनके घरां भेली लेके भी जानी सै। माँ, किसी बात करे है, भेली किसके घरां जाएगी? किसके घरां जाएगी? इसके पीहर जागी, इसका बाप धोरै। बाप धोरै, वो बाप में बाप रह रहा है बेचारा, उसकी हालत देखिए के हो रही है, अर तू इसी बात करण लाग री भेली आली। तो इसी बात के होती है? तो माँ, ये तो रीति रिवाज सै, निभाणी पड़ेंगी भाई। देख, रीति रिवाज सै, निभाणी पड़ेगी, मन्ने भी बेरा है। फिर आपां निभा ल्यांगे, के बात होगी? उसका बाप की हालत तो देख, वो बेचारा किस हाल में पड़्या है, के भेली जाओगी अर के वो दे के जाओगा तामने, किमे है उसका आगे पीछे? ना उसका छोरा कोई करणिया, अकेला वो घर में है, खाट में पड़्या है। मन्ने है ना धन दौलत कोनी चाहिए, बस मैं न्यू चाहूँ हूँ, आ जा, एक पीलिया लिया होगा और इसकी स्यावड़ी की चूड़ी उतरवा जाएगा, और किमे ना चाहिए मन्ने। माँ, के चूड़ियां की बात, आपां बदलवा द्यांगे, उसमें के जावे है अपना? के बात है? भाईचारा में बैठणा भी सै, जवाब भी देणा सै। न्यू कह देंगे, इसका बाप एक पीलिया ल्याण जोगा कोनी होया, पीलिया लेके आ जाएगा। और दुनिया का खा रख्या सै ना, वो खुआणा भी सै। मैं अपनी हलवाई ना होण दूं। माँ, किसी हलवाई आली बात करे है? अपने के किसी चीज की कमी है? आपां अपने घर तै कर द्यांगे। कमी तो क्याहें की कोनी, फिर जो चीज पीहर तै आया करे ना, वे पीहर तै आवैंगी। रही बात इसका बाप की, जीवै सै, मरया कोन्या। माँ, वो मरे बरगा ए है, उसके है के? रोटी तो उसने पड़ोसी आके देवे है, घर का है, कदे आ चली जावे तो ओड़े बारी बुरी काढ़ आवे, नहीं ओड़े कुत्ते रोवे, कोई कोनी। हाँ। थोड़ा बहुत तो सोच ले तू। सोच रखी है। किसी की गरीबी का इतना मजाक कोनी उड़ाया करे माँ। ना मजाक कोनी उड़ाऊं और ना मेल मांगू, समझा दिए उस बन्नो ने भी। सुन गई? ठीक है माँ, तेरा जी में आवे ना वो कर ले, मेरी के मानेगी तू। अरे मेरा लड्डू, मेरा तो कान्हा आ गया, कान्हा। अरे ओ यशोदा, ठीक सै के? और? हाँ भाई। कौन है? पापा, पापा। और खा ली आपने रोटी? हाँ, रोटी तो खा ली यार। क्या हो गया? अरे हुआ तो के था, बस थोड़ा मूड सा खराब हो रहा है। क्यों? अरे माँ बात कर रही थी भेली भाली आली की, मैं तेरे ते भी कहूँ थी के? भेली? भेली की कहूँ थी, एक भेली लेके जानी है। माँ ने सारा तो बेरा है, कौन है मेरा? अकेला बाप है, भेली तो माँ ले जाएगी, पर किसके सहारे? मन्ने समझाई थी माँ, फिर माने तो कोनी, वा भी आपकी जिद पै अड़ी पड़ी है। के करूँ फिर मैं? किस तरह बोलूँ बाबू ने? आपने तो बेरा है, लकवा मार रहा बाबू के, खाण ने रोटी कोनी। भेली। मैं तो सारी समझू हूँ, पर इन्ने कौन समझावे है? ये बात घणा बोल जूंगा तो न्यू कह देगा, छोरा शामी बोले है, म्हारी मानदा कोनी। अपने न्यू करे के होवे है, ये तो कोनी माने किसे की। तो फिर आप बताओ, के इलाज है इसका? इलाज तो के है, कर लेण दे इन्ने आपके मन की जिस तरह ये करे, ठीक है। ऊपर आला तो देखे है, आज नहीं तो काल अपनी भी सुनेगा। किसी बात करो, के सुनेगा? और एक बात बताओ, भेली लेके तो ये चल जाएंगे, पर पीलिया, पीलिया कौन ले आओगा? ना मेरे भाई, ना मेरे माँ। तू रोवे ना, ठीक सै, करांगे किमे ना किमे, एक बार दोबारा बात करके देखूंगा, दिखा मान जा तो। अरे ने, न्यू कह्या करे, जापा में रोया होड़ा अच्छा कोनी हुंदा, या आँख खराब होगी ना, तो सारी जिंदगी कोनी सुधरेगी। आँख का के करूं, राम ने इतनी बड़ी खुशी दी, पर न्यू कोनी बेरा था, इस खुशी के पाछे ही यो दुख भी देखना पड़ेगा। एक भाई दे देता राम। घणी है ना, टेंशन ना लेवे। न्यू कह्या करे, राम ने चोंच दी है ना, तो चुग्गा भी देगा। उसने इस मुसीबत में गेरे हाँ, तो काढ़े भी वो एगा, ठीक सै, कोई ना कोई तो समाधान निकलेगा इस बात का। एक काम करो, दीदी तै बात करो ने, के बेरा माँ दीदी की बात मान जाए। माँ मानने है के किसे की? तो बात तो करके देख लो एक बार। चल देखूंगा, दिखा माँ तै भी बात करके, कोई बात नहीं, ठीक सै। दीदी तै बात कर ल्यो, माँ तै तो आपकी बात होगी, कोनी मानने माँ आपकी। चल उसतै भी कर लूंगा, उस आली मानेगी तो, वा मानने भी किसे की, आखिर ने माँ तो मेरी है, मन्ने बेरा है ना। चल कोई नहीं, ठीक सै, तू रोवे ना, टेंशन ना ले घणी, ठीक सै, और इसने भी लिटा दे, ठीक, फिर करांगे बात है, कर ले आराम। और रोवे ना घणी, आँख खराब हो जाएगी बावली। चल कर ले आराम, लेट जा। ए कान्हा, तन्ने यो दे तो दिया, आगे के करूं, किसने बोलूं, मेरे पीलिया दे जा। बेबे। हाँ भाई। धो लिए कपड़े? अरे धो लिए के, यो एक सूट भाभी का था, वो नहाई थी। एक बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। मैं न्यू कहूँ था, वो माँ जिद कर रही थी हवेली आली, अक हवेली जाओगी, हवेली लेके जानी है उड़े। फिर भाई हवेली तो जावेगी, इसमें के न्यारी बात सै? हवेली तो जाओगी बेबे, फिर तन्ने ही बेरा है उसके घर में कोई कोनी, वो बाप है उसने लकवा मार रहा है, किसके हवेली जाओगी और कौन पीलिया ले आओगा उरे? भाई देख, या बात तो मन्ने भी बतलाई थी मैं माँ तै, पर माँ भी अपनी जगह सही है। देख, 7-8 साल में भगवान ने ईब जाके घर में सुथरी सुणी है, ठीक है, तो सब चाहवें कि भाई हम अपने शौक पूरे करां। और के दिक्कत सै, एक बार लेके तो जावां हवेली, जब वा बात सै किमे होगा टाइम पे तो अच्छी बात सै, और भाई नहीं होया तो घणा नहीं तो इसका बाबू एक पीलिया और एक चूड़ियां की डब्बी लिया होगा और इसकी सावड़ की चूड़ी उतरवा देगा, बस बात खत्म। बेबे तन्ने तो आपकी बात कह दी, लेकिन एक बात बता ने, वो बाबू चालण जोगा हो तो फिर या नौबत ही कोनी आवे। वो बेचारा खाट में पड़्या है, उठ के उस पे चाल्या कोन जावे। भाई, मैं तो माँ भी घणी समझा ली। तो देख, देश दुखी है, किस किस कानी देखा है, हैं? और वा बात, आज दुनिया सब आपका पेट भर के सोवै है, और हम तो इसा किमे मांगदे भी कोनी, हैं? बस या ए है, दो ए चीज ल्याणी है, कोई तीसरी हम तो कड़े नहीं उस पर नू कहंदे, अक म्हारी टूम गढ़वा के ल्या, अर कड़े नहीं हम नू कहंदे, भाई हमने संदूक दे के जा, हैं? ब्याह में भी उसने नू कही थी, अक मेरे पास तो सुख की छोरी छोरी है, हमने तो जिद भी कुछ कोनी कह्या, एक अपना लहंगा चुन्नी ले गए थे और वो ही पिरा के ले आए थे। कम तै कम इब तो आके गड्डैगा, अक इब भी जमा ए धरती ए माटी करे उसके। बेबे, तन्ने सारी बातां का बेरा है, अक उसके बाप का कितना ब्योंत सै और कितना वो पीलिया लेके आ जाएगा। फिर बेकाम की जिद्दी है, कितनी ए कर ल्यो, ये के कम होवे है? देख भाई, पीहर तै तो पीलिया आवे आवेगा, चाहे कोई किमे कहो। अर जै फेर भी तेरा घणा लू बळे है ना, तो भाई वा माँ रही, माँ तै बतला ले, देख, मन्ने ना कहवे। नू है, माँ तै तो बतला के देख लिया था, नू सोचूं था तेरे तै बतला के देख लूं, तू भी माँ ने समझा दे तो। भाई समझाणा के है इसमें, हैं? समझाणा यो है, कम तै कम अपने पे लेके देख लियो, अपना चल ठीक सै, ब्योंत अच्छा है, जे या कहानी अपने गेले हो रही होंदी, फेर? बस खुद के घर में दुख गेड़ना जाणो हो, ठीक सै? अर कोई बात कोनी, दिखा देखूंगी माँ ने कह के, अर कहणा भी के है, मेरे तो नू कोनी समझ में आंदी, खुद के घर की खुशी क्यूकर मारां हम दूसरां के पीछे? मैं नू कोन कहंदा खुशी मारो, ठीक सै, मन्ने माँ ती भी या ए कही थी, अक जो सूण शास्त्र आपां करा देंगे अपने घर तै, के बात होगी? क्यूकर करा दें भाई, पीलिया तो भाई लेके आया करे। अरे वे देश में कोनी आंदे, आखिर ना रिश्तेदारी है अपनी, उनके गेले भी। मेरी बात सुन, पीलिया आया करे पीहर कानी तै, सासरे तै किसके पीलिये उड़ाए गए हैं? ये तो पीहर में भी तो कोई होना चाहिए, मैं तो समझा समझा के छीक लिया था मैं। ठीक सै बेबे, उड़ा लो जितना उड़ाया जाओ किसे गरीब का मजाक। ठीक सै। मेरी के कोई मानना है? तू अर तेरी लुगाई तम ए ठीक सो, हम तो सारे घर के बेवकूफ सां। वाह बात है, माँ के तो सिर में धोले आगे, उसके नू ए गाम में धोले आ रहे हैं। उसने तो कदे वाह बात सै ना तो दुनियादारी देखी, ना किमे और है। आड़ै वाह बात सै दो बालक मेरा हो लियो, मैं ए बेहूदी हूँ। ममता। हाँ माँ। देख बेटे, इसने टाइम पर खाणा ने दे दिए किमे करके ना। कोई ना माँ, कर दूंगी। मीठा खा तो थोड़ा चून भून दिए, और चरचरा खा थोड़ी ही रोटी पानी में का काढ़ के ना, और वा चूर के दे दिए। ठीक सै, कोई बात ना, दे दूंगी। न्यू की न्यू रोटी ना माड़ी ही तावली आ जाइए। ये मन्ने के उड़ै पीढ़ा घाल के बैठना सै। पीढ़ा घाल के ना बैठना, माड़ा नू साधना का इसा ए काम सै। बेटी, साधन तो देख मेरे बस के कोनी, बाकी तावल करके आऊंगी। और भी बतेरे काम सै घर में, तैयारी भी तो करनी सै। जिद्दे तो कहूँ, मैं घर का काम देखूंगी, अर किसने संभालूंगी, एकली दुखी हो जूंगी, और फिर याणा साथ। ए न्यू तो मन्ने बेरा सै, याणा साथ सै, घणे काम हो जाए घर में। जिब्बे तो। माँ। हाँ। कित जाओ? हवेली लेके जाऊं सूं। हवेली? हाँ। माँ, आपने बेरा तो है बाबू की क्या हालत है, क्यों मेरे बाबू की बेइज्जती करो? बेइज्जती? तन्ने तेरे बाप की इज्जत तो दिखी, अर म्हारी बेइज्जती होगी, वा ना दिखे तन्ने? माँ, किसी बात करो हो, उस घर की बेटी हूँ ना, तो थारे घर की बहू सूं, मन्ने दोनों घर की इज्जत प्यारी है। भाभी, जे इज्जत प्यारी है ना, तो माँ जावे है, इसने चली जाण दे, और आंसू गेड़न की जरूरत कोनी। हाय, इतने सालां में खुशी दी है भगवान ने, और रोणा ना गेरे न्यू, कसम ना मनावे। ए माँ, तू जा, बाहर हो, साधना का इसा ए काम सै। ममता, मैं तो न्यू सोचूं थी कि आप माँ ने समझाओगे। समझाणा के है इसमें? के गलत काम थोड़ी करे हैं? हवेली ए तो देख आणी सै, हैं? जा माँ। ये रीति रिवाज। सुन ने, देख, तन्ने बेरा है, ना तो मेरा भाई और ना मेरी माँ, और ये रीति रिवाज सारे सोन तो लुगाई तो होया करे। लुगाई तो होया करे, के बात? 8 साल हो गए तेरे ब्याह ने, उस दिन की या बात सुना, हाँ, भाई कोनी, भाई कोनी। ठीक सै, मालिक ने कोन दिए, बात खत्म। पर ईब हमने जरूरत सै, और एक तलाक तै पीलिया आवेगा, ठीक है? ममता, जरूरत है ना, तो कोई नहीं, थारा बेटा कहवे था कि मैं आपे सारा किमें संभाल लूंगा। पहले नू बता दे, वो बेटा इसका तेरा खसम बनेगा अक तेरा भाई बनेगा? पीहर तै आया करे पीलिया, बेल आज की देखी, सुन ली। तू ठीक है पर माँ, किमे तो कर ल्यांगे ना, और के जरूरी होवे ये? तो तेरे बाप पै किमे धन कोनी मांग राख्या हमने, एक पीलिया ही मांग्या सै, वो भी कोनी के उसको भिखारी का है। जो होता तो के मैं आपने नू के रोकती के? चले जाते, खुशी खुशी जाते। ममता, इन्हें ले जा भीतर में, ठीक सै? माँ, मान जाने दे। मान नहीं सूं, ठीक सै? ये रीति रिवाज है, सारे निभाने पड़े। मारो ना, दिखा ना, कसूर ना बनावे, सुथरी डाले। मर ले भी जाने। ओ, राम राम चौधरी साहब। चौधरी राम राम। और ठीक सो के? हाँ, ठीक सां। थम ठीक सो? हाँ, ठीक सूं मैं भी। बैठो। के बात, उरे क्यूकर बैठे सो? के करूं जी, कोई बालक आया कोनी, तेरे ने बिठा दे तो। अच्छा, या बात भी ले सही सै। फिर बेली लेके आई हूँ मैं, इस बात का तो थमने बेरा होगा, दोहता हो रहा थारे। हाँ जी, नागेश बतावै था, बड़ी खुशी दी है भगवान ने मेरे घर में। हाँ, तो या खुशी दुगनी कर दियो उड़ै आके ने। चौधरी, कौन आओगा? तमने कोई दिखे है के? लो। या तो मैं चुचकार लूंगा। जो तो के बात है? दिखण ने थम ही रहे, आड़े भी तो बैठे सो, उड़ै आ जियो पीलिया लेके ने। चौधरी, तमने बेरा है, मेरे पे केस है। केस है? देखो, मैं किमी धन दौलत मांगण कोनी आई आड़े। कम तै कम एक पीलिया और अपनी छोरी की स्यावड़ की चूड़ी तो तरवा के आ सको हो। चौधरी, मैं खुद अपाहिज हो रहा हूँ, दूसरे का लाचार हो रहा हूँ। मैं तो दो डंग भी नहीं धर सकता, कित आया जागा? इस बात का मन्ने कोनी बेरा, चाहे थम आओ, चाहे किसे ने भेजो, वो काम सै थारा। मेरा काम था बेली लेके आणा अर कहणा, ठीक सै? चौधरी, हाथ जोड़ूं हूँ तेरे। हाथ तो मैं जोड़ लूंगी, म्हारी भी इज्जत रख दियो भाईचारा में, हमने भी बैठना उठना सै, गाम में रहना सै। भगवान सुणदा हो तो। न्यू तो वो बेटी रोवे थी, हैं? और न्यू यो बाप करे सै, के बात है, हैं? तेरी बेटी ने कोई दुख कोनी म्हारे ढूंढ में, और इतना भी थारे पर ना पुगे, तो फिर क्या खातर जामी थी? दुख तो कोनी चौधरी, ये के करूं बताऊं, लाचार सूं। ना तो मन्ने भी खुशी है, मेरे दोहता दिया है भगवान ने इतने साल बाद में। अच्छा, खुशी तो मैं जब जानूंगी, जब सारे सूण शास्त्र पुगा दोगे। और ब्याह में तो मैंने थारी इज्जत राख दी थी, क्यों? थमने न्यू कह दी थी, अक मेरे पै सुक्की बेटी बेटी सै, और किमे कोनी, और हमने किमे चाहिए भी ना था। फिर ईब ना चल रहे हो। चौधरी, तन्ने बेरा जिस हालत में मैं कर राख्या भगवान ने, जो मेरे पे किमे होए, तो अपनी बेटी ने कौन देगी राजी को, नहीं आ बता। भगवान किते सुणदा हो तो बेटी दे हो तो इतना धन दे के कोई बोलणिया नहीं होवे। न्यू ए तो रोंदी तेरी छोरी ने छोड़ के आई सूं, हैं? और आगे आई तो थम ही भी रोण लाग रहे सो। और ईब मैं चालूं सूं, थम ही सोच लियो। और दूसरी बात, जो टेम पर नहीं पूछे ना, तो तेरी छोरी ने तेरी छाती पे ल्याके बैठा दूंगी। याद रख लिए या बात। ना चौधरी, इसा जुल्म ना करिए। हे भगवान, किते सुणता हो तो मेरी बेटी का भला करिए किते। के करूं, मैं लाचार हूँ, कित मरूं, कित जाऊं। लड्डू, मैंने आज तक तेरे एक चीज मांगी थी, तन्ने दे दी। दे दी। अपने बेटे के रूप में चाहूं थी और मेरे धोरै आ भी गया। पर देख, एक खुशी दे के तन्ने दुख भी दे दिया। जे एक भाई और दे देता तो के चला जाता तेरा। इब देख, मेरी सासू बेली लेके चलगी, जबकि उसने बेरा है मेरे बाबू चल फिर भी कोन सके, तो मेरा पीलिया कुकर ल्यावैगा। लाडू, तू तो समझे ना, मेरा दुख समझे। मेरी या इच्छा और पूरी कर दे। तो कोई मेरा पीलिया लेके आ जाए, नहीं तो मन्ने तेरे धोरे बुला ले। मन्ने कोनी रहना है उरे, जड़े कोई किसी का दुख ही ना समझ सके। और कहना, तन्ने तो भरी सभा में द्रौपदी की लाज बचाई थी ने, मेरी लाज भी तो तू ही बचावेगा। कुछ तो कर दे कान्हा। लाडू, तन्ने तो बेरा है ना, मैं हमेशा तेरी निस्वार्थ सेवा करी है, तेरे ते अपना बच्चा मान्या है, तो मन्ने पूरा विश्वास है तू मेरी इज्जत बचावेगा। पर देर ना कर कान्हा, कहीं इसा ना हो कि मैं मर जूं। बस एक बार आ जा। हे कृष्णा, हे कृष्णा, हे श्याम, हे कृष्णा, हे कृष्णा। बाबा। बेटा, तू कौन? देख्या कोनी कदे भी आड़े। बाबा, मैं एक फकीर हूँ, अर मन्ने न्यू सोची इस घर में चालूं, किमे खाण का मिल जाएगा मन्ने। बेटा, पर मैं अपाहिज सूं। अपाहिज? और कोई कोनी मेरे आगे पीछे। हाँ, मैं तो खुद ए बेटा किमे मांगण जाऊं था। भूख लाग रही है। 2 दिन से किमे कोनी खाया है बेटा। आप एक बार है ना। हाँ बेटा। और आ जाओ, इस पे बैठो। बैठो बेटा। आ जाओ। नहीं उड़े था बेटा, नहीं उड़े था। हे श्याम, हे कन्हैया। बैठ जाओ। बेटा, बेटा, तू कदे देखे तो कोनी आड़े? कित तै आया है? मैं दूसरे गाम तै आया हूँ बाबा। अच्छा। अर है ना, न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो, अक मेरे तो आगे पीछे कोई कोनी। जिसका आगे पीछे कोई कोनी होंदा ना, उसके गैल तो भगवान होया करे, राम रखवाला होया करे। मेरा बेटा, मेरा कन्हैया तो कित लुक गया। मैं तो बस दुखी हो रहा हूँ। मन्ने अपने पास भी बुला ले बस। मेरी एक बेटी है, उसके भी। हाँ बेटा, कल मेरी बेटी का पीलिया लेके जाना है। कौन जावे? बाबा, मन्ने सारी बात का बेरा है। सारी बात का बेरा बेटा? जद तू मेरा मजाक उड़ाण करता रहा है आज। हैं? मेरे पै रोटी मांगे था। किसी बात करण लाग रहे हो? मैं मजाक क्यों बनाऊंगा थारा? तो बेटा, ये मजाक नहीं तो के है? अपाहिज आदमी जिसके आगे पीछे कोई कोनी। बाबा, थम अपणा आप नै है ना, अपाहिज ना बोलो। बाबा, मैं क्यों मजाक बनाऊंगा तेरा? अर मैं तो तेरी है ना मदद करण आया हूँ। मदद करण आया? हाँ बाबा। अच्छा बेटा। अर एक बात और। हाँ। आपां दोनों मिलकर रोटी खावांगे। रोटी कित तै आवैगी बेटा, तू खुद ही मांगण आया है। बाबा, तू भी भूखा और मैं भी भूखा, अपणे खातर रोटी आण लाग रही है। रोटी कित तै आवैगी बेटा? तू चिंता ना करे। ताऊ, ले रोटी खा लो। देख्या बाबा, आगी ना रोटी। आगी बेटा। हे कन्हैया, केशव रारी। ले बाबा, तू नू बता मेरे तै। हाँ बेटा। वो पीली आली बात के थी? रोवे क्यां तै है? बेटा, मेरी बेटी का कौन पीलिया ले जाओगा? कौन पीलिया लेके जाओगा? मैं तो भाई को नागन तो किमे मिठा दे ली। उस बेटी बाट देखेगी, उसकी सासू तो ताने मारेगी। बेटा, बेटा, मैं कित जाऊं? बाबा, तेरी बेटी तो लड्डू गोपाल की सेवा करे, अर तू सारी हाण श्री कृष्णा, श्री कृष्णा करता रहवे, फेर क्यों चिंता कर रहा है तू? उसको छोड़ राखी मन्ने, जो करेगा सही करेगा बेटा। बाबा, फेर क्यों चिंता कर रहा है? सारी बात उस पर छोड़ दे। ठीक है बेटा। एक चीज और। आज तै तू मेरा बाबू, मैं तेरा बेटा, अर दोनों जणे पीलिया लेकर चालांगे। सच्ची बेटा? हाँ। बहुत बढ़िया बेटा, भगवान ने भेज दिया तो। किसी बात करे बेटा, मैं अपाहिज, तू फकीर, कितने रुपये आवेंगे बेटा? क्यों मेरा मजाक उड़ावे है? बाबा, पीसा भी आओगा अर पीलिया भी जागा। तू चिंता ना करे, सारे काम सही होंगे। अर इब तू है ना, रोटी खा। ओ बेटा, मैं न्याल हो जाऊंगा, सुख तै मर जाऊंगा मैं। ममता, जो छुच्छक लेके ना आए ना, तो जमा खड़ी बेइज्जती हो जाएगी अपनी तो। माँ, मन्ने तो आस थोड़ी ए लागे है। जै आणा होवे इन्हें, तो इब ना आ लें। अर नू रिश्तेदारां ने कितनी देर कहवांगे, आधा घंटा लागेगा, 15 मिनट लागेगी, टेम तो देख के हो लिया है। अर मन्ने नू लागे है, इब तो जो सी बची कुची इज्जत थी ना, वा इसके बाप ने ढंग तै उछाल दी। ठीक, इस तै अच्छा के तो भेली लेके ना जावां, नू तो सबर आ जे रे, अक हम आगे लेके गए कोनी। अर इब जा भी आए, कह भी आए, अर इसके बाप कै फेर भी नू शर्म कोनी, कम तै कम आके तो खड़े आ जे निर्भाग वो। मन्ने तो आप न्यू ए लागे है कोनी आवैं। तू न्यू बता, या यूं तो न्यू कह, म्हारा इतना बड़ा कुणबा सै, हैं? कोई तो होगा आणिया, इतनी तो इज्जत राख लें रे। ए माँ, या बात तो साची होया करे। देख, कुणबा चाहे कोए हो, कौन कुणबा किसका हुआ है, पर मैं तो इसका बाप ने इसा घटिया मानू हूँ, जो वो कोन सोचता आपकी बेटी खातर, तो दूसरे चाचे ताऊ कौन सोचेंगे? दूसरा तो कोई किसी के बारे में ना सोचे, ठीक, और उसने जाम राखी सै, जब उसे ना अच्छी ना लागे, तो उनने के मतलब सै? और न्यू कहा करे हैं, भाई, सबका ना होंदे, टेम पर तो भात भी भरे जा अर छुच्छक भी। वा तो बात ठीक सै। तू इसके बाबू ने कह आई थी ना, अगर जब नहीं पहुंचा तो फिर देख लिए। अच्छी खेंच के कह के आई थी, मखा जै टेम पर नहीं पहुंचा ना, तो तेरी छोरी ना तू ए राख लिए, तेरी छाती पे दाल दलेगी वा। ठीक करया। और जे ईब भी नहीं आया ना, तो वहां पकड़ के इसकी चोटी, छोरे ने ल्यांगे अपने ना राख, और जयराम जी की कर दे। इसी बन्नो की हमने जरूरत कोनी। तुम्हारा वाह बात सै, आज वो छुच्छक लेके कोनी आया, तड़का ने टाबरां के ब्याह वाणे होवेंगे तो भात लेके कोनी आया, हमें नू गोडे मसलदे रह जावां। ठीक कहो है, थोड़ी देर और देख ले बाट, फिर देखूंगी। ठीक। कोई बात कोनी, एक काम कर, देख उन्हें पूड़ी कदे आधम में टूटदी दिखे रिश्तेदारां में, लुगाई बड़ रही है खाणे टेंट में। ए बे, लुगाइयां का तो बेरा है, आधी खांगी और आधी बिरान करेंगी। और गेले टाबर इसे हो जा। जा, मेरा तो कालजा नू धकड़ धकड़ हो रही है, कुकर बनेगी। वो तो मेरे भी घणी रही सै, हैं? जब ना आया ना, तो मैं तो न्यू कहूँ किते मुंह दिखाण जोगे ना रवांगे। प्रोग्राम भी बढ़िया कर दिया। तू संभाल उसने। और मैं भी देखूं दिखा बाहर ना कि मैं और तेरे तै बेटा मान के तेरी पूजा करूँ थी। मेरे ते भगवान ने भाई नहीं, लेकिन तेरे ते भाई मान लिया था। के कोनी देख्या मन्ने तेरे में? तन्ने भी मेरी लाज कोनी राखी ने। झूठे हैं वे लोग जो न्यू कह्या करें भक्ति में शक्ति है। एक बार बता दे लड्डू, के कमी छोड़ी मैं तेरी सेवा में? छोटी सी तन्ने पूजन लाग गई थी, पर तन्ने पहले मेरी माँ भी छीन ली मेरे ते, और आज एक खुशी दे के इतने दुख दे दिए। तेरे पे विश्वास करया था मैंने कान्हा, कि जिसका कोई नहीं होया करे ना, उसका भगवान होवे। पर तन्ने आज या बात भी झूठी कर दी। जब मेरे ते इतने गम देने थे, इतने दुख देने थे, तो क्यों भेज्या मेरे ते उरे? क्यों इनके बीच में फेंक दिया मेरे ते? जद मैं होई थी ना, जद अपने धोरे बुला लेता, तो पैदा ही ना होने देता मन्ने। के करूं मैं? अपाहिज बाप धोरे जाऊं के, वो आओगा किस तरह? सारां ने बेरा था, फिर भी बेली लेके गए। तू सारे तमाशे देखता रह्या। इब के मैं तेरी पूजा करूंगी? कदे कोनी करूं मैं। पूजा के, तन्ने मेरे ते दुख देने थे ना। देख, जद मैं नहीं रहूंगी ना, तो किसने देगा दुख? खुद ने खत्म कर लूंगी मैं आज। जीतू, जीतू, जीतू बेटा। बाबू। जीतू, कित गई बेटा? हाय बाबू। ले, मैं आ गया। बाबा। हाँ बेटा। बेबे आई तो कोनी? जीतू। बाबू। कड़े रह गया था बाबू, इतनी बार लगाया करे के? बेटा, वो आ गया ना टाइम पर, कोई बात तो नहीं। तो ठीक है ना? तेरा भाई है, वो बोल लिया। भाई? हाँ। हाँ लाडो। रो ना, रो ना। ये सारे काम ठीक हो जाएंगे। आ गया, आ गया, अन्ने के शाहरुख खान आ गया। न्यू ना बोलो दीदी, देख मेरा भाई भी आया गेल्या। ला बे माँ। ए माँ, हाँ कर ले नए चांद की राम राम। यो एक तो आया, आया, यो इसा ए गल ले आया, लिपण का नहीं पोतण का। के लेके आए सो नंगड़ो? क्यों बेइज्जती करवाओ लाग रे रे? बेटा, न्यू बेइज्जती ना करवाओ, तू न्यू के सासू तू आ जाएगा तो भी आ जाएगा। हाँ। रुक जा बाबू। बोलना तो ना आवे सबकी में, रुपया लग गया करे। ठीक है। माँ, चुप करवाओ ना दीदी ने। और आप तो न्यू कहो थे कि बस बाबू, बाबू आ जाए। बाबू ने तेरे सिर पे धर दिया पीलिए की जगह। बाबू, बाबू है जे। इतने क्या तो कहन लाए रहे मेरी बाण ते। ओ, डट जे, बाण आला, कि मैं गोद में ले रहा के दोन्यां का ब्योंत है। बाण कह गया तने, फर्ज पूरे कोनी होया करे, निभाणे भी पड़े से, हाँ, कि मैं हाथ पल्ले से कोनी। माँ, देख, मैं कहूँ थी ना, घर में कोई लुगाई कोनी, इसने बेरा कोनी होगा। भाई, एक पीलिया चाहिए हुआ, पीलिया लिया ना। पीलिया चाहिए हुआ, पीलिया लिया ने। एक पीलिया तो काम चल गया। हैं? मावे उरे बेहूदे खड़े सा। बेटा। बाबा। ये सुनने लग रहा हूँ। तू नहीं बाबा, सारा काम हो जाएगा। सारे काम सही होंगे बाबा। माँ, किमे कोनी, ये रोटड़ी भी अपने घर तै खा के जांगे। भूखे मरदे आए होंगे और किमे तो पाया कोनी नंगड़ा ने। गिटवा दे इन्ने टिकड़े, लिकड़ जेंगे, रही खरी इज्जत और खोवेंगे हमारी। ममता, इन्ने भीतर तो क्या ना लेके जावे, एक काम कर, अड़े घाल ल्या दे, गिट के चले जांगे। देख माँ, किसी बात करन लाग रही है। बेबे। हाँ। माँ, बाबू। खुश रहो, खुश रहो। बाबू। राम राम जी। देखियो, समझाइयो ने माँ ने और दीदी ने। बाबू की बेइज्जती करण लाग रहे हैं। पहला तो नू बोले कि बस तेरा बाप आना चाहिए, चाहे मेरी बात सुन, बाबू दिखदा है ना, ऊंची ऊंची ना बोले, ये ऐसा होगा गोदी तले रीठ आओगा भजन करदा। ए बेबे, क्यूकर बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ। कम से कम वो देखिए, आके खड़्या तो हो गया। तू इसी बेइज्जती करण लाग रही है इनकी, घर आए आरती तार लियो इनकी। कोनी करया करे। तो न्यू खड़े होण खातर कोनी बुलाए थे, ठीक सै? घणा किमे मांग्या कोनी, एक पीळिया और स्याहूड़ की चूड़ी धरवा जा, वो भी कोनी पुग्या इस पे, नंगड़ पे। अच्छा, ब्योंत था, अगले आगे। ब्योंत ने के करगे? आपे आप आके खड़े होए होंगे और करया के? मेरे खातर तो इतना बहुत है कि मेरा बाबू आ गया, मेरा बाबू आ गया। माथा पटक ले धरतियां में। तो के कमी है थारे धोरे? के कमी है थारे धोरे? कोनी। बात पीसे की ना होई, पीसे की म्हारा लाई आग लग गए है। और बात पीळिए की सै। मेरी बात सुन, तेरा बाप आ गया तो के भगवान आ गया? न्यू बता, सबके दुराणी जिठाणियां के बाण्या में मन्ने सूट लेके धर राखे सै, तेरा बाप की औकात है सारियां के सूट पुगा देगा? माँ, एक बार रुक तो जा, अंदर तो आण दे। हाँ। किमे ना किमे सोच के आया होगा मेरा बाबू। सोच। अपनी बेटी के दहलीज पे कोई बाप खाली हाथ नहीं आया करे। दिखण लाग रहा है नंगड़े, और भीतर ले जाके बेइज्जती करवाणी सामने। ठीक कह सै माँ, थारी डिमांड म्हारी पूरी करण के बस में कोनी। बाबू, के देखा खड़्या खड़्या, हो ली ना बेइज्जती, इब के जीना सै बाबू, चाल जाके मरांगे। लाडो, के जल्दी माच रही है? अर कित जाओगी तू? कोई बात कोनी, जा। तेरा भाई आया है उरे। माँ, देख लिया, तेरे लालच की वजह तै तेरे छोरे का बसा बसाया घर उजड़न लाग रहा है। कम तै कम इब तो संभल जा। संभल रही हूँ मैं तो। तू नू बता, तेरी के मांग सै? जितनी भी तेरी मांग सै ना, सारी पूरी करूंगा मैं। अच्छा, सै तेरी औकात, मांग पूरी करेगा? बता तो सही मौसी। तो सुन, हम दुराणी जिठाणी हाँ पांच, पांचवां के तो सूट है, उन पे पैंट बुरशट है, और मेरी गल की कंठी, मेरी छोरी की सोने की गुट्ठी, और मेरा छोरा का सोने का कड़ा, और मेरे पोते के चांद पातड़ी, बस इतना ही कर दिए, वो ही बतेरा हो जाएगा। बस मौसी, इतनी सी मांग, इबे तो और देख ले, के चाहिए तन्ने। अर मौसी, उसते पहला एक बात जरूर सोच लिए, लालच बुरी बला हो है, जिसा बोगी न उसा ए काटेगी। ऊपर जाके न कर्मा का हिसाब जरूर देना पड़ेगा तन्ने। वो तो ऊपर जाऊंगी ना जब देना सै, ठीक सै। फिलहाल न्यू बता, तेरी औकात सै कोनी इतनी? मौसी, तू चिंता ना कर, तन्ने कोनी बेरा मेरी औकात कितनी है। अच्छा, लगा सै, वो तो दिखने लाग रहा सै। कान्हा, मेरा कान्हा, मन्ने बेरा था, तू जरूर आओगा। मेरा भाई, बाबू। हाँ बेटा। देख, अपनी लाज बचाण खातर अपना कान्हा आ गया। भगवान। बेटा। बाबू, तेरा मुंह, तेरा हाथ। बेटा, मैं ठीक हो गया। हे भगवान, हे भगवान, तेरा शुक्रगुजार। आ माँ, इब के हो गया? के कहवे थी? फकीर है, गरीब है, के है इनका धोरै? देख। इब देख लो। जिनके धोरै श्री कृष्ण भगवान हो ना, उसने किमे कोन चाहिए होवे। पांडव पांच थे और कौरव पूरे 100 थे माँ, पर श्री कृष्ण ने ना पांडवां का साथ देके और वे 100 पे पांच पांडव भारी करवा दिए थे। जिनके गेल्या श्री कृष्ण हो, उसने किस चीज की जरूरत है? हमने किसी चीज की जरूरत कोनी, बस म्हारे गेल्या भगवान है। हे प्रभु, तेरी ये अपरंपार माया है, जिस गेली तू हो लिया ने, उसकी दुनिया में सदा ही जीत रही है। माँ, देख लिया, साक्षात भगवान आया है लाज बचाण खातर। ठीक है। अर माफी मांग ले, जे कर दे तो तन्नै माफ, बाकी माफी के लायक तो कोनी तुम दोनों की दोनों। ये बताओ। के बोलूं? कुछ कोनी चाहिए। कोई बात कोनी। बोलो श्री कृष्ण भगवान की जय। बस भाई, मन्नै तो सब किमे मिल गया। माँ, भतेरा है के पीसा है? इब तो काम चाल जाएगा तेरा, भर गया इब तो। मन्नै तो या दौलत कोन्या चाहिए, बस आपके दर्शन हो गए इस निरभाग नै, वो ही बहुत सै। बस मालिक, बहुत है। और हमनै अपनी गलती का एहसास है, और शर्मिंदा ना करो। ले बेटा, तू भी ले ले। और ले तेरा भी। और किमे चाहिए तो और बता दो। अब तो भगवान आ रहे हैं थारे घर में। बस मौसी, बहुत, बस और शर्मिंदा ना करो। ना, बहुत क्या अम्मी, और ले ल्यो। भाभी, गलती। ये है मेरे भाण। हे भगवान, जिसी म्हारी मदद करी, प्रभु उसकी सबकी मदद करियो उसी। देखिए माँ, कदे दब ज्या। ठीक है बेटा, मैं तो न्यू सोचा करती, इसके भाई कोनी, तो म्हारी तो नाक कट जाएगी, जो छुच्छक लेके कोई ना आया तो। फिर मन्नै न्यू बेरा श्री कृष्ण भगवान खुद आ जाएंगे। माफ कर दो प्रभु। इसा छुच्छक किसे का ना आया होगा, जिसा मेरी भाभी का आया। भाभी, चल, तन्नै तैयार करूंगी यार, चल पाणी भर के ले आवां सुथरी ढाल। भाई, तन्नै मेरी लाज बचा ली। इब मन्नै इस दुनिया तै किमे नहीं चाहिए, मन्नै तो तेरे गैल ले चाल। इब के है उरे मेरा, सब किमे मिल गया। लाडो, किसी बात करण लाग रही है तू? अर के कहवै थी, भक्ति में शक्ति। अर तू उस बात नै भूल गई। अरे थन्नै तो अपणा बेटा मान्या था मैं, अर अपणे बेटे पै तै विश्वास हटा लिया, अर थन्नै मेरे पै तै ध्यान हटा लिया। बावली, मैं तो तेरे गैल था, थन्नै बेटा मांग्या तो बेटे के रूप में आ गया, अर थन्नै भाई मांग्या तो भाई के रूप में आ गया। बावली, मैं हमेशा तेरे गैल सूं, जब भी तू न्यू कहेगी अक मन्नै मेरा भाई चाहिए, तो मैं तेरे धोरै आऊंगा। मन्नै माफ कर दो। तम भी मांग ल्यो माफी। तू ठीक हो गया। और माँ, ये बता, रहेगी कोई कमी? ना बेटी, कोई कसर ना रही। चौधरण, देख, मैं ठीक भी हो गया, हैं? हाँ। और भगवान करम आळां नै मिल्या करै, कह हैं। कई सालों की तपस्या के बाद भी ना मिलते भगवान। और मैंने तो कुछ भी तपस्या नहीं करी थी, फिर भी दर्शन दिए। इन पापियां नै देख ले ना बाबू, न्यूए दर्शन दे गया। ठीक तो है। न्यू ना कहो। और माँ, बस एक बात ध्यान राखिए, कदे किसी मजबूरी का ना फायदा ना ठाइए। और जो मेरे गेल्या करे ना, कदे किसी की बाहण बेटी गेल्या ना हो। चल रितु, पाणी भर भर के ल्याणा। देख, काकी भी आ गई। सारे आ लिए, ठीक सै, अर करवा ल्यो जो भी करवाणा है, सुनसान। बाबू, हाँ भाई। चलां भीतर। गा दो गीत गाते। हाँ, कर लेंगे। आ जाओ। गीत गा, खुशी का दिन है। दिल्ली शहर तै साहिबा पीसे मंगाया जी, दिल्ली शहर तै साहिबा पोते मंगाया जी, सब का पी नील रंग दो कती प्यारे।